तो भैया लोग आ गइल बानी बहुत ही शानदार गाना लेके समर सिंह के गाना गाना के नाम है कि पुजारी भइल बा। तो एक बात तो एक तरह से समर सिंह जौन की एक से एक हिट गाना गावे ना बहुत शानदार शानदार एक गाना में देखबा तो पुजारी हो गइल बाना। काहे से कि वो वीडियो में देख सकत बा कि वो समर सिंह जो है कि हनुमान जी की जो है कि आरती उतारे ना तो ये गाना मतलब बहुत भक्त हम मतलब समझ लो कि एक तरह से कहा तो भक्ति में लीन रहे ना। हमारे यहाँ ऐसा ही होता है। तो गाना में सुन सकत बा कि समर सिंह वाइफ मतलब ये कहल चाहता नहीं कि ससुर जौन बाड़े उ मतलब कि खूब गाजा वाजा पिए न आ जौन देवरवा बा उ जुआरी है मतलब जुआ सुआ खेलेला आ जौन हमार पति देव बाड़े मतलब उ पुजारी हवे मतलब भक्त हवा। काहे से कि उ दुआर ना टाक पाओ ना। गाना सुनबा तो बहुत शानदार हमके लगल मतलब समर सिंह यार समर एगो ब्रांड हो गई। काहे से कि गाना तो गाना यार का वीडियो में शूटिंग दियल गई मतलब देखबा बहुत शानदार मतलब लुंगी उंगी पहिर के खूब वीडियो का मजेदार शूटिंग दियल गई बा। आ गाना में जो फिट दिले बा अंजलि पांडे हैं जो कि बहुत अच्छा डांस में करनी आ लुक भी देख सकता बहुत अच्छा बा आ वीडियो शूटिंग भी बहुत शानदार है। आ समर सिंह के देख सकता भाई समर सिंह का ही मतलब पुजारी बन के मतलब अपन खूब एंट्री मारे ना। आ बाकी गाना के सुनल जाके बहुत शानदार हिट गाना ही हमके लगे वाला ट्रेंडिंग में लिया वाला काहे से कि समर सिंह गाना देखबा तो हमेशा ट्रेंडिंग में आ जाला। तो इहो गाना हो सकता है कि आ जाई अगर चाहबा तो।